अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम बिहाइंड द न्यूज़ में शहजाद शाह जलानी हाज़िर है। नाज़रीन, अॼु असां पंहिंजे प्रोग्राम में जिन इशूज़ ते डिस्कशन कंदासीं उहे आहिनि जेको सान्या शिकारपुर जा जेके उन ते जेके शोधा कमेटी जेका ठही हुई जंहिं लॉन्ग मार्च करे कराची में धरणो ॾिनो हुयो, उन खां पोइ उन्हनि जा मुज़ाकरात सिंध सरकार जेके आहिनि उन्हनि सां थिया ऐं उहे कामयाबु थिया ऐं धरणो जेको आहे ख़तमु करण जो उन्हनि ऐलान कयो। उन में कहिड़ियूं ॻाल्हियूं थियूं, छा ॻाल्हियूं थियूं, कहिड़ा पॉइंट्स हुया जिन ते जेको आहे हिननि जो पाण में जेको आहे एग्रीमेंट थियो, उन ते ॻाल्हि ॿोल कंदासीं। सेनेट जा जेके उम्मीदवार आहिनि, सिंध इलेक्शन कमीशन जेका आहे उन्हनि जी जेका आहे छानबीन कई, स्क्रूटनी कई। उन खां पोइ केतिरा ई जेके उम्मीदवार आहिनि सेनेट जा, उन्हनि जा जेके आहिनि कागज़ात जेके आहिनि रद्द बि थिया ऐं मंज़ूर बि थिया, उन ते थोरो नज़र विझंदासीं। इन जे अलावा जेका वधंदड़ जेका हिकिड़ी सिंध जे अंदरि जेका बैड गवर्नेंस जे हवाले सां या करप्शन जे हवाले सां जेके कहाणियूं आहिनि जेके हाणे आहिस्ता आहिस्ता करे साम्हूं अचनि पियूं, चाहे उहे सेनेट जी कुझु स्टैंडिंग कमिटीज़ हुजनि या DG जेको नैब आहे सिंध उन पारां जेके स्टेटमेंट्स आहिनि, थोरो उन ते बि ॻाल्हि ॿोल करण जी कोशिशि कंदासीं। ऐं कुझु ॿिया जेके पॉलिटिकल इशूज़ आहिनि सिंध अंदरि उन ते बि असां कोशिशि कंदासीं त ॻाल्हि ॿोल करे सघूं। असां हिननि समूरनि मैटर्स ते ॻाल्हाइण लाइ जिन महिमान खे दावत ॾिनी आहे स्टूडियो में, उन्हनि जो तारुफ़ आहे डॉक्टर सेनेटर करीम ख्वाजा साहब। साईं भलीकार, पाकिस्तान पीपल्स पार्टी सां तालुक़ आहे ऐं असां सां अक्सर प्रोग्राम में शरीक रहंदा आहिनि। साईं, हाणे हिकिड़ो त जीअं असां इंट्रो में ॿुधायो त जेको इहो शिकारपुर सान्यो जेको थियो अफ़सोसनाक, उन ते जेको बि लॉन्ग मार्च ऐं उन खां पोइ धरणो कराची जे अंदरि ऐं घेराव जी ॻाल्हि कई वई, मुज़ाकरात थिया, 2-3 राउंड्स थिया ऐं बिल आख़िर जेको आहे कल्ह जेके मुज़ाकरात थिया उहे कामयाबु थिया। उन में पर कुझु नुक़्ता हुया, एजेंडा डिस्कस थियो आहे, उन जे तहत जेको आहे तव्हां छा था सम्झो त सिंध सरकार जेका आहे इहा कामयाबु वेंदी? जेके एतिरा सारा जेके प्रोमिसिस हो करे थी, ही हिकिड़ी कमिटी जेका शहदा कमिटी, इन जे अलावा बि काफ़ी अहिड़ा ॿिया मुज़ाकरात थिया, काफ़ी अहिड़ा एक्शन्स थिया, उन ते बि अञा अमल दरामद थियो आहे, हिन ते करे सघंदी? शाह साहब, थैंक यू। सभ खां पहिरीं त जेको शिकारपुर सान्यो अफ़सोसनाक सान्यो आहे। इन जो कारण त सिंध जी जेका फैब्रिक जेका आहे उहो हिकिड़ी टॉलरेंट, सेक्युलर ऐं लिबरल आहे। हिते सदियुनि खां हर मज़हब ऐं हर फ़िरक़े जा माण्हू गॾु रहिया आहिनि ऐं बदकिस्मती इहा आहे त मिलिट्री रिजीम्स जे करे सदाईं हिते फैब्रिक तबाह थियो आहे। अहिड़ी ऑर्गेनाइज़ेशन्स जेके सेक्रेटेरियन ऐं मज़हब जे नाले सां सिंध में काए पिया आहिनि, मदरसा था खोलीनि ऐं छा कुझु थिए पियो तव्हां ॾिसो पिया। ऐं शिकारपुर में इहो अफ़सोसनाक सान्यो, उते 2-4 पहिरीं बि अहिड़ा वाक़िया सेक्रेटेरियन लेवल जा थी चुका आहिनि, पर बैरकैफ़ तमामु अफ़सोसनाक वाक़ियो जेके असांजा ॿार शहीद थिया। ऐं उन खां पोइ सिंध सरकार उते बि उन्हनि सां कॉन्टेक्ट कयो हो, जेके इलेक्टेड रिप्रेज़ेंटेटिव्स आहिनि उते जा। पोइ हुननि जा जेके इलाही इशूज़ हुआ जेके डिस्कस हुआ, पोइ उहे दोस्त जेके निकिता शिकारपुर मां, पोइ हिते जयपुर में बि ॻाल्हि ॿोल ठही हुई, तव्हांजो पंहिंजो डिस्ट्रिक्ट आहे उते राज़ी कोन थिया। ऐं पोइ वरी भिटशा ते बि ॻाल्हि ॿोल ठही हुई, जंहिंमें निसार खोड़े दोस्त हुआ, हुनमें हुननि ॻाल्हायो, पर दोस्तनि चयो न असां कराची ईंदासीं। पीपल्स पार्टी चयो त ठीकु आहे। पोइ कराची में बि डिस्कस थिया हुआ, इलाही अहिड़ा इशूज़ हुआ जेके शिकारपुर में बि एक्सेप्टेबल हुआ, पर दोस्तनि जो ख़्यालु हो मोस्ट वेलकम। पीपल्स पार्टी त हिकिड़ी तंज़ीम आहे, सभिनी लाइ एहतिजाज करण जो हर माण्हू खे हक़ आहे ऐं उहो हक़ उन्हनि इस्तेमालु कयो, पर उन जा मसइला असां ग्रीवेंसिस स्पॉट ते हल पे कयो। तक़रीबन टॉक्स में बि इहे ई ॻाल्हियूं हुयूं। हिकिड़ी जेके दोस्त आहिनि ऐं जेका ऑर्गेनाइज़ेशन जेका हुनजे पुठि हुई उहो तमामु सुठी, असांखे सभिनी लाइ इज़त आहे, पर इहो चवणु त बाबा मिलिट्री टेक ओवर करे, मिलिट्री जेका असां ऑपरेशन करे या मिलिट्री जेका असां इहा चीज़ करे, त डेमोक्रेटिक गवर्नमेंट त इहा चीज़ एक्सेप्ट कान कंदी। उन खां पोइ बि साईं काइम अली शाह, हुननि जी हर ॻाल्हि तक़रीबन जेके बि पॉइंट्स हुआ उहे सभु हुननि एक्सेप्ट कया आहिनि। भई ठीकु आहे, जेके बि माण्हू आहिनि उन्हनि जो मिलिट्री कोर्ट्स में हलंदा, उन खां पोइ कंपनसेशन मिलंदो, उन खां पोइ हुते सेमिनरीज़ आहिनि, मदरसा आहिनि, उते ऑपरेशन थींदो, रेंजर ऐं जेको पुलिस, ठीकु आहे न।
हिकिड़ी ॻाल्हि त ज़हन नशीन असांखे सॼे असांजे व्यूअर्स खे हुजणु खपे त का बि डेमोक्रेटिक गवर्नमेंट का बि हुजे, पीपल्स पार्टी हुजे, अलिफ हुजे, बे हुजे, जीम हुजे, सॼी दुनिया में फर्स्ट लाइन जेका हूंदी आहे पुलिस हूंदी आहे। अमेरिका हुजे, हिंदुस्तान हुजे, पाकिस्तान हुजे, पुलिस खे स्ट्रांग हूंदो आहे। पोइ ॿिए नंबर ते पैरामिलिट्री हूंदी आहे, थर्ड इज़ आर्मी। का बि डेमोक्रेटिक गवर्नमेंट, बेनज़ीर साहिबा जेके बि पंहिंजे दौर में शयूं कयूं हुनमें हुननि कोशिशि कई त मिलिट्री ऐं जेको आहे सो सॉरी पुलिस ऐं पैरामिलिट्री खे रेंजर खे हुन इन्वॉल्व कयो। त इहो हिकिड़ी ॻाल्हि आहे न, हुनजा मुतालबा सभु मञिया विया ऐं उन ते इम्प्लीमेंट थींदो ऐं बिल्कुलु पीपल्स पार्टी चाहींदी त अहिड़ा वाक़िया न थियनि। पर साॻे वक़्त में जेको सिंध में हिकिड़ो फिनोमिना आहे, जेको सॼे दुनिया में फिनोमिना प्रॉक्सीज़ जो शुरू थियो आहे, त उहो गॾियल नमूने, गॾियल इतिहाद सां, गॾियल अंडरस्टैंडिंग सां इहे चीज़नि खे फेस कंदासीं। पर जेकॾहिं अहिड़ा मुतालबा अचनि था किथां बि, मां कंहिंजो नालो कोन थो वठां, त बाबा फ़ौज अची वञे, फ़ौज टेक ओवर करे, त को बि डेमोक्रेटिक गवर्नमेंट इहा चीज़ जेका डिमांड अचे पई उन में जेके शयूं हुयूं उहो त हिकिड़ो त रेंजर्स ऐं पुलिस जेके हिन ऑर्गेनाइज़ेशन हिन शोधा जेके आहिनि, शोधा कमेटी जी ॻाल्हि नथो कयूं, असांजा पंहिंजा आहिनि सभु जनरल जेका इहा जेका डिमांड करणु त बाबा टेक ओवर थिए। टेक ओवर कहिड़ी डेमोक्रेटिक गवर्नमेंट हैंड्स ऑफ करे चवंदी त जेके इहा डिमांड कनि पिया उहे हाणे हुन डिमांड तां पोइ बि हटी विया आहिनि। काफ़ी मामला जेके न, मतिलबु इहा चीज़ असांजा व्यूअर्स आहिनि, दोस्त आहिनि। सिंध हिकिड़ो लिबरल ख़ितो रहियो आहे ऐं वधि में वधि जेकॾहिं टेक ओवर्स ठहियूं आहिनि माज़ी में, त वधि में सिंधी इफेक्ट थियो आहे, सिंध जे माण्हुनि खे इफेक्ट थियो आहे। साईं ॻाल्हि इहा आहे त जेको हिकिड़ो इहो बि आहे त असला लाइसेंसिस जेके हूंदा बिल्कुलु मिलणु खपनि, बिल्कुलु मिलणु खपनि। जेके प्रोफेशनल्स आहिनि उन प्रोफेशनल्स आहिनि, डॉक्टर्स जेके ईज़ी टारगेट आहिनि उनखे बि मिलणु खपनि। हे जेके असांजा भाउर आहिनि इन्हनि खे बि मिलणु खपनि। साॻे वक़्त में जेके असां पीपल्स पार्टी अक़लियत नथा तस्लीम कयूं, नॉन मुस्लिम्स आहिनि, उन्हनि खे बि प्रोटेक्शन मिलणु खपे ऐं अहिड़े नमूने औरतुनि खे बि प्रोटेक्शन मिलणु, शेड्यूल कास्ट जेके दलित चऊं था उहो बि नॉन मुस्लिम्स आहिनि, उन्हनि जो बि ख़्यालु करणु खपे। हिन दौरे जदीद जे अंदरि रही असां कुझु अर्सो पहिरियों ॻाल्हायूं पिया डी वेपनाइज़ेशन जे हवाले सां, त साईं डी वेपनाइज़ कयो वञे, हर वेपन फ्री कयो वञे, सोसाइटी खे जेको आहे सेफ एंड सिक्योर ठाहियो वञे। हाणे असां जेको आहे अञा उनखे जेको आहे इन्फ्लक्स ऑफ वेपनाइज़ेशन जी तरफ़ था वञूं, त हर जेको माण्हू या कम्युनिटी टारगेट थींदी या को हिकिड़ी फर्टर्निटी टारगेट थींदी, उन्हनि खे असां हाणे असला लाइसेंसिस इशू कयूं, असलो रखो। ऐं जेको अल्ताफ़ हुसैन साहब बि चवंदो आहे त बसि हाणे पंहिंजी हिफ़ाज़त पाण कयो, पोइ हुन हिफ़ाज़त जी आड़ में वरी काफ़ी मसइला बि ॿिया बि वरी जनम वठंदा पिया। त इहो त मसइलो हल न थियो न, इहो त गवर्नेंस खे बहितर बणाइण जी ज़रूरत आहे, पुलिसिंग सिस्टम खे बहितर बणाइण जी ज़रूरत आहे ऐं इफेक्टिव जेको हिकिड़ो चवंदा आहिनि त ऑनेस्टली हिकिड़ी विल रखी कमु करण जी ज़रूरत आहे। जेको आहे तमामु वॾो डोमेन वधी वेंदो, पोइ असां कीअं जेको आहे सर्वाइव कीअं कंदासीं? हाणे सर ॿ ॻाल्हियूं आहिनि, ॿ स्कूल ऑफ थॉट आहिनि, यूरोप में और अमेरिका में। तव्हां लंडन में वञो, ज़रूरु तव्हां विया हूंदा, त उते तव्हां ॾिसो त उते वेपन्स कोन्हनि। उते जेको आहे सो पुलिस वारो बि लठ खणी हले थो 10 डाउनिंग स्ट्रीट ते। अहिड़े नमूने अमेरिका में तव्हां वेंदो, नॉर्थ अमेरिका में या नॉर्थ अमेरिका में, अमेरिका ऐं कैनेडा में, त कैनेडा में न अमेरिका इटसेल्फ, उते तव्हां ॾिसंदो त उते हर माण्हू वेपन वठी सघे थो। त हाणे जेको आहे सो हिकिड़ो स्कूल ऑफ थॉट असां वटि बि इहो आहे त डीवेपनाइज़ेशन थिए। ॿियो स्कूल ऑफ थॉट आहे की अगरि तव्हां वटि वेपन आहे, मूं वटि वेपन आहे, त आउं तव्हां सां विढ़ंदुसि कोन, तव्हां मूंसां विढ़ंदो कोन। ऐं जेकर मूं वटि वेपन आहे त को चोर उचको तकड़ि न कंदो। त हाणे जॾहिं वायलेंस इलाही वधी वियो, क्लैशन कोर्स अची विया, जिते प्रॉक्सीज़ अची वियूं, अला करे ही ऑपरेशन जेको ज़रबैस हले पियो उहो कामयाबु थिए, जंहिंमें सिविलियन बि आहिनि, फ़ौज बि आहे, लॉ एनफोर्सिंग एजेंसीज़ बि आहिनि, त सेकेंड स्टेप में डीवेपनाइज़ेशन थी सघे थो। मगर फ़िलहाल त जहिड़े नमूने हालतूं नज़र पियूं अचनि, डॉक्टर्स क्लिनिक ते था वञनि, वीचारा शहीद था थी वञनि ऐं हिकिड़ी कम्यूनिटी जा वधीक था थियनि, ॿिया बि थियनि था। साॻे वक़्त में ही जेके असांजा माण्हू नमाज़ था पढ़नि, पोइ उहो शिया हज़रात हुजनि या सुन्नी हुजनि या अलिफ बे जीम जेके बि हुजनि, उन्हनि जे लाइ बि इशूज़ आहिनि। त हाणे कंसर्न खे कीअं कवर कजे? त इहे ॿ स्कूल ऑफ थॉट सॼी दुनिया में हलनि पिया। पोइ बहितर आहे की फ़िलहाल जेसी चीज़ूं लेवल थियनि, फ़िलहाल त इहो ई थी सघे थो। सही। अच्छा, जेके असां मामला ॾिसूं था पिया, जेके डिस्कस थी रहिया आहिनि,
उनमें काफ़ी सीरियसनेस हाणे असांखे नज़र अची रही आहे। थोरो अरसो पहिरियों कुझु अरसो पहिरियों असां ॾिठोसीं मुख़्तलिफ़ ॻाल्हियूं डिस्कस थींदियूं हुयूं, उन ते इम्प्लीमेंटेशन न थींदी, हिकु मीटिंग थींदी, बयान जारी थी वेंदो, पर का उनखे मटीरियलाइज़ न कयो वेंदो, माना उनखे अॻिते उन कम खे कोन खणंदा। पर हाणे जॾहिं को वठी इन्वॉल्वमेंट शुरू थी आहे, फ्रीक्वेंट विज़िट्स जेके प्राइम मिनिस्टर जा या इवन आर्मी चीफ जो, कोर कमांडर जो, DG रेंजर, हाणे थोरो प्रेशर सिंध गवर्नमेंट जे मथां बि आहे। स्पेशली लास्ट जेका मीटिंग थी एपेक्स जी, हुन में त इहा ॻाल्हि थी, डिसप्लेजर शो कयो वियो त पॉलिटिसाइज़ आहे पुलिस। ऐं उन खां पोइ हाणे कुझु हंगामी बुनियादनि ते कुझु फ़ैसिला अहिड़ा थियनि था जिते असां प्रोग्राम में अॻिते ॻाल्हाईंदासीं बि। तव्हां छा था सम्झो त हिन वक़्तु जेका सूरत आहे, कुझु माण्हुनि जो तजिया निगारनि जो ख़्यालु इहो बि आहे त इहो जेको आहे नेवर एंडिंग जेको आहे हिकिड़ी स्टोरी थी वई आहे। कुझु माण्हुनि जो ख़्यालु आहे त इहे आहिस्ता आहिस्ता इहे हिनखे कंट्रोल करे वेंदा ऐं हिकिड़ो ॾींहुं ईंदो जंहिंमें जेको आहे तमामु हिकिड़ो अमन अमान वारो जेको आहे माहौल मिलंदो। त तव्हां छा था सम्झो त इन जेका ट्रांज़िशन आहे उहा कीअं थींदी? पहिरीं ॻाल्हि इहा आहे त जेको प्राइम मिनिस्टर साहिबु अची सघे थो सॼे पाकिस्तान में, बिकॉज़ हू चीफ एग्ज़ीक्यूटिव आहे सॼे कंट्री जो। ऐं ॿी ॻाल्हि आहे एपेक्स कमेटी जेका ठहियूं आहिनि उहो APC जेका लाहौर में ठही, पेशावर में ठही हुई, उन बुनियाद ते ठही हुई, जंहिंमें मिलिट्री ऐं सिविलियन लीडरशिप ऑन पेज आहिनि। हाणे हिन सॼी जेको कैप्टन ऑफ द शिप जेको आहे सो प्राइम मिनिस्टर आहे, सूबनि में चीफ मिनिस्टर आहे। हाणे मूंखे हिकिड़ी ॻाल्हि शाह साहब, तव्हां हिकिड़ा तमामु गहरा माण्हू आहियो, तव्हांजी फैमिली हिकिड़ी मेच्योर फैमिली रही आहे सिंध में। मूंखे ॿुधायो त तव्हां न पर जेके एंकर हज़रात आहिनि गुज़िरियल 2-3 ॾींहंनि खां अहिड़ो माहौल क्रिएट पिया कनि, ख़ुशूसन असांजा जेके ॿिया जेके पॉलिटिकल फ्रेंड्स जेके आहिनि, त ईअं फील पिया कनि त हालतूं अहिड़ी थी वियूं आहिनि जीअं हाणे टपड़ गोल थियण वारा आहिनि ऐं टेक ओवर थियण वारो आहे। अफ़सोसनाक अमल आहे। पहिरीं ॻाल्हि इहो त अपेक्स कमेटी खे असीं क़बूल था कयूं, पर कैप्टन ऑफ द शिप प्राइम मिनिस्टर ऐं पार्लियामान आहे, सिंध जी पार्लियामेंट आहे, मथे नेशनल गवर्नमेंट सेनेट आहे। हाणे उन में ईअं त कोन थींदो न कि भई ठीकु आहे जेके बि इन अपेक्स कमेटी में दोस्त आहिनि उहो मशवरा ॾेई सघनि था। अपेक्स कमेटी सूबो त कोन हलाईंदी, पोइ त माना पोइ त पार्लियामान ऐं वोट जी अहमियत ख़तमु थी वेंदी। सम्झण जी जेका ॻाल्हि इहा आहे सिंध जे वासियुनि खे ऐं सिंध जे सियासी वर्कर्स खे ऐं बलोचिस्तान जे सियासी वर्कर्स खे त पार्लियामान वोट जो चेंज सिंध ऐं बलोचिस्तान ऐं नंढनि सूबनि खे इन वोट जे ज़रिए कुझु फ़ाइदा थी सघनि था। बंदूक जे ज़रिए कुझु कोन थो थी सघे। असां लूज़र आहियूं बंदूक जे ज़रिए। बाक़ी बिल्कुलु गवर्नेंस थियणु खपे, जेको एपेक्स कमेटी चवंदी उन्हनि जी जेका असां मशवरनि ते अमल दरामद थींदो, पर इहो कोन्हे कि अपेक्स कमेटी सिंध हलाईंदी। इन चीज़ खे असीं एक्सेप्ट नथा कयूं। मतिलबु इहा शइ तव्हां रूल आउट था कयो त ईअं इहो जेको तासुर जेको ॾिनो थो वञे न, हा बिल्कुलु उहो ग़लति तासुर जेको ख़ासि तौर ते नेशनल मीडिया ते ऐं हिते बि जेके ऑपोज़िशन जा जेके दोस्त आहिनि उन्हनि ईअं तासुर ॾिनो त बाबा अरे बाबा जेकॾहिं वयूं हलियूं त पोइ बाक़ी रहियो छा, पोइ त टेक ओवर थी वियो न। इहा चीज़ खे असां सम्झूं था त जेको उहे चवंदा असां बिल्कुलु जेके सही ॻाल्हियूं हूंदियूं ऐं बिल्कुलु असां पंहिंजी जेको सो मिस्टेक जेके थियूं आहिनि, जेको आसिफ साहब बि चयो आहे, एक्स प्रेसिडेंट आसिफ साहब बि इहो चयो त बाबा ठीकु आहे जेके बि तव्हांखे सलाह ॾींदो उते असां अमल कंदासीं, पर एपेक्स कमेटी विल नॉट रूल द प्रोविंस। राइट। इन ते साईं इन नुक़्ते खे अॻिते वधाईंदासीं, हिकिड़ी ब्रेक जो थी आहे। नाज़रीन हिकिड़ी शॉर्ट कमर्शियल ब्रेक, वापसि अची प्रोग्राम कंटिन्यू कयूं था। हिन प्रोग्राम लाइ असां सां ताउन कयो आहे मोल्डी वनस्पति ऐं कुकिंग ऑयल। सक्कर शहर जे दिल में मेन मिनारा रोड ते डॉल्फिन टावर ऐं शॉपिंग सेंटर, 6 कमरनि जा कुशादा अपार्टमेंट्स, बिन कुशादा फ्लोर ते फैलियल इंटरनेशनल स्टैंडर्ड शॉपिंग सेंटर डॉल्फिन टावर ऐं शॉपिंग सेंटर। बुकिंग ऐं तफ़सील लाइ मार्क 1 मार्केटिंग नेटवर्क।
सब रंग सिंध रंग। फितरत जे हुस्न जो खूबसूरत मंज़र, अचो त कलाचीअ जे कुन जे साखी हिन समुंड खे गदलाइण खां बचायूं। फितरत सां प्यार, सिंध टीवी न्यूज़ जो पैगाम। मिट्टी ऐं माण्हुनि जो संगम, सिंध टीवी न्यूज़। हिन प्रोग्राम लाइ असां सां ताबून कयो आहे मोंडी वनस्पति ऐं कुकिंग ऑयल। वेलकम बैक नाज़रीन। साईं ब्रेक में ॻाल्हि हली रही त जेके इहे परसेप्शन वर्सिस रियलिटी जूं ॻाल्हियूं हलनि पियूं, तव्हां ॿुधायो पिया त जेको मीडिया या एंकर्स या इहे या जर्नलिस्ट या कोई बि आम माण्हू बि जेके हिकिड़ो तासुर जेको हूंदो आहे उनखे अॻिते कीअं वधाइबो आहे या फैब्रिकेट कबो आहे, त इहे शयूं तव्हां छा था सम्झो त जेके एपेक्स कमेटी तव्हां चओ था त उनजे थ्रू मामलात न हलंदा, सिंध न हलंदी, तव्हां इहो था चओ गवर्नमेंट न हलंदी? न ॾिसो, एपेक्स कमेटी चए थी बाबा फलाणो ऑफिसर सही न आहे ऐं परसेप्शन ऐं रियलिटी इहा आहे त हू जेको आहे सही न आहे, त ओके उन ते फ़ैसिलो थी सघे। इंडिविजुअल केसिस आहिनि या SHOs आहिनि, DSPs आहिनि या को डिप्टी कमिश्नर आहे, ओके। पर मक़सदु हाणे ईअं त कोन्हे जो एपेक्स कमेटी जेका आहे सो पार्लियामान आहे, पार्लियामान चुने थी हिकिड़े चीफ मिनिस्टर खे, पार्लियामान जेको आहे सो कानून करे थी। ग़लतियूं थी सघनि थियूं, फ़रिश्ता असीं कोन आहियूं। एपेक्स कमेटी त हुकूमत कोन हलाईंदी। ऐं बंदूक जी नाली ते जॾहिं बि पाकिस्तान में हुकूमतूं हलियूं आहिनि त उते डिज़ास्टर्स आहिनि। 71 में बि ईअं थियो, ज़ियाउल हक़ आयो त हीउ जेको अॼु असीं खमेज़ो सेक्रेटेरियन या जेके प्रॉक्सीज़ ज़ियाउल हक़ ठाहियूं उहे, ऐं परवेज़ मुशर्रफ आयो जेको आहे अख़वान वॉर ऐं 9/11 खां पोइ जेके उन डबल गेम ट्रिपल गेम्स कयूं उनजो असरात थियनि पिया। ऐं हता के जेको नेशनल लीडर खे बि हिननि जेको आहे सो परवेज़ मुशर्रफ वारनि बेनज़ीर जे मर्डर में बि इहे माण्हू इन्वॉल्व आहिनि, परवेज़ मुशर्रफ। त मक़सदु चवण जो आहे त डेमोक्रेसीज़ ई पाकिस्तान खे हली सघनि थियूं सूटेबल डेमोक्रेसीज़ आहे। उन सोचा कि परफेक्ट्स आहिनि, उनमें डिफेक्ट्स आहिनि। यूरोप खे बि 200-300 साल लॻा परफेक्शनिस्ट, अमेरिका खे 300 साल लॻा, पर इहो ई हिकिड़ो राजल वक़्तु तरीक़ो आहे जेको अहिड़ा सर्वेस बि थिया आहिनि जंहिंमें इहो ॿुधायो वियो आहे त जेको ग्राफ आहे जेको डेमोक्रेसी जो, जमहूरियत जो, उहो हेठि आयो आहे। इहे फैब्रिकेट जेके NGOs हूंदियूं आहिनि उहे जेके सो किथां वञी कंदियूं आहिनि, उहे पॉकेट्स मां वञी कंदियूं आहिनि, शहरी पॉकेट्स जेके कंजर्वेटिव पॉकेट्स आहिनि। मिसाल लाहौर जो हिकिड़ो इलाइक़ो करे छॾियूं, कराची जेको अहिड़ो फैब्रिकेट ब्लैंकेट सर्वे न हूंदो आहे, ब्लैंकेट को टंडे खान या ख़ैरपुर। सिंध जे माण्हू जे लाइ डेमोक्रेसी सूट थी करे, ठीकु आहे न। ऐं जेको सो मास्टर्स जेके आहिनि वरी बि हिते सिंध जो माण्हू आहे, जॾहिं टेक ओवर खां पोइ मास्टर सिंध जो माण्हू कोन्हे, ॿियो को माण्हू आहे। त अॼु 21 सेंचुरी आहे, वी मस्ट बी केयरफुल। ऐं नौजवाननि खे सोचणु खपे इहा ॻाल्हि। ऐं ॾिसो हिकिड़ी ॻाल्हि, 1930 में स्पेन में खाना जंगी ठही हुई। हुन खाना जंगी में छा थियो, हिकिड़े पासे फ्रांको हो, ॿिए पासे पंहिंजो डेमोक्रेट्स ऐं सोशलिस्ट हुआ।
सही। उन वॉर में शिकस्त आई, फ्रांको शिकस्त ॾिनी डेमोक्रेट खे ऐं लेफ्ट जे माण्हुनि खे। सही। आख़िर में छा थियो जो माण्हू बेगानगी में विया हलिया ऐं उहो जेको शिकस्त अहिड़ी थी जो 40-45 साल ताईं उते जेको आहे सो डिक्टेटरशिप अची वई। सही। असांखे रुगो ख़ौफ़ इन चीज़ जो आहे त हीउ अहिड़ो परसेप्शन जेको मीडिया में गुफ्तगू हिते वधायूं था। असांजा फ़ोन लाइन ते आहिनि अलामा मक़सूद डोंकी साहब। साईं अस्सलाम वालेकुम। अलामा साहब वालेकुम सलाम। साईं प्रोग्राम बिहाइंड द न्यूज़ में तव्हांखे भलीकार चऊं था ऐं असां सां स्टूडियो में मौजूदु आहिनि सेनेटर डॉक्टर करीम ख्वाजा साहब पाकिस्तान पीपल्स पार्टी जा। ऐं तव्हां खां पुछंदासीं त जेको लॉन्ग मार्च ऐं धरणो उनखां पोइ सिंध सरकार सां मुज़ाकरा तव्हांजा कामयाबु थिया ऐं तव्हां कुझु पंहिंजा चार्टर ऑफ डिमांड्स पेश कया जिते सिंध सरकार राज़ी थी वई, जंहिंजूं डिटेल्स मीडिया ताईं बि अची वियूं आहिनि। फ़ौजी अदालतुनि में केस हलंदा, इन जे अलावा तव्हांखे असला लाइसेंस जारी थींदा, कंपनसेशन थींदियूं। त हाणे ॿियूं कहिड़ियूं अहिड़ियूं ॻाल्हियूं या डिमांड्स हुयूं जेके तव्हां थोरो हुन तफ़सील ॿुधाए सघो था? हिकिड़ो त प्रेस कॉन्फ्रेंस में त शयूं आयूं, पर हुन जे अलावा जेके अहिड़ा पॉइंट्स हुजनि जेके शायदि तव्हां कवर न करे सघिया हुजो। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मां सम्झां थो त साईं सभ खां अहम ॻाल्हि इहा आहे त सिंध हुकूमत भरपूर अंदाज़ में दहशतगर्दी रोकण जे लाइ इक़दामात करे इहो अची मुज़ाकरात में मां सम्झां थो त सभ खां अहम फ़ैसिलो हुयो। छो त जॾहिं रियासत ऐलान जंग कंदी दहशतगर्दी जे ख़िलाफ़ तॾहिं उनखे रोके सघिजे थो। अवाम त पहिरियां ई दहशतगर्दी जे ख़िलाफ़ आहे ऐं मां सम्झां थो त हीउ लॉन्ग मार्च हिकु रेफरेंडम हो, अवामी रेफरेंडम हो। सिंध जे अवाम मुख़्तलिफ़ शहरनि जे अंदरि दहशतगर्दी जे ख़िलाफ़ भरपूर एहतजाज कयो ऐं हीउ जेको वारिसान शुहदा जो लॉन्ग मार्च हो तमामु शहरनि जे अंदरि अवामी जेको आहे असांखे जोश ऐं जज़्बो नज़र आयो। मां सम्झां थो त उन खां बाद में सिंध हुकूमत खे हिकु ताक़त मिली आहे त हू अगरि दहशतगर्दनि जे ख़िलाफ़ भरपूर कोएक्शन कंदी त उनमें उनखे अवाम जी हिमायत हासिल हूंदी। इन जे लाइ अॼु असां पंहिंजी प्रेस कॉन्फ्रेंस में खां पहिरियां बि लॉन्ग मार्च जे दौरान मां वाज़े कंदो रहियुसि त असांजो हीउ लॉन्ग मार्च दहशतगर्दी जे ख़िलाफ़ आहे। असांजो हीउ लॉन्ग मार्च उन ज़ुल्म ऐं बर्बरीअ जे ख़िलाफ़ आहे जेको तालिबान, लश्कर जंगवी, सिपाही साहबा मुख़्तलिफ़ नालनि सां हिते थी रही आहे ऐं असांखे गॾिजी करे उन दुश्मन जो मुक़ाबिलो करणो आहे जेको इस्लाम जो दुश्मन आहे, सिंध धरती जो दुश्मन आहे ऐं हिते नफ़रतूं पखेड़े थो। असां सम्झूं था त हिन वक़्तु सिंध जे कुझु इलाइक़नि जे अंदरि दहशतगर्दनि जा ट्रेनिंग कैंप्स क़ाइमु थी चुका आहिनि। शिकारपुर ज़िलो दहशतगर्दी जो हब बणिजी चुको आहे। इन खां अलावा खैरपुर में दहशतगर्दी जा वाक़िया थी रहिया आहिनि, शहदादकोट में दहशतगर्दी जा वाक़िया थिया आहिनि ऐं उन्हनि में कुझु मदरसनि जा नाला बि अचनि था जंहिंजे लाइ प्रूफ मौजूदु आहिनि। हीउ ख़ुदकुश बमबार जंहिंखे जन्नत जी लालच ॾेई मोकिलियो वञे थो मासूम इंसाननि जे क़त्ल जे लाइ, अॼु जे जेको गवर्नमेंट सां थियल कामयाब मुज़ाकरात आहिनि उनमें हिकु अहम फ़ैसिला कया विया आहिनि इन ज़ुल्म, बर्बरियत, दहशतगर्दी ऐं नफ़रतनि खे रोकण जे लाइ, मज़हबी जनूनियत खे रोकण जे लाइ। ऐं मां सम्झां थो त असांजो गॾियल पैगाम अमन आहे, मुहबत आहे ऐं सिंध धरती जो जेको बुज़ुर्गनि जी औलिया जी धरती आहे उनमें गॾिजी करे असां अमन जे लाइ जदोजहद कंदासीं। अच्छा साईं, लाल साहब इहा ॻाल्हि बि तव्हां पुछणी आहे त जीअं तव्हां हेॾो वॾो जेको आहे तव्हां हिमत करे तव्हां लॉन्ग मार्च जेको आहे उहो तव्हां कराची ताईं आयो बि ऐं हिते धरणो बि ॾिनो। असां माज़ी में बि ॾिठो आहे काफ़ी अहिड़ा जेके हज़ारा कम्यूनिटी या ॿिया बि अहिड़ा काफ़ी इलाही चकर अब्बास टाउन सानियो जेको थियो उन में बि, पर सरकार जॾहिं बि वाइदा करे पई त तव्हां सम्झो था त हाणे बि तव्हांजो एतमाद आहे या तव्हां अञा उनखे हिकिड़ो टाइम ॾिनो आहे त इन टाइम ते अगरि जेको आहे नथा थियनि त वरी तव्हां इहो रोडनि ते अची सघो था, वरी एहतजाज जेको आहे थी सघे थो, या तव्हांखे मुकमल यकीन आहे सहकार कंदी सिंध सरकार? ॾिसो, जेको मुज़ाकरात में जेकी ताख़ीर थी उहो बि सिंध हुकूमत या ख़ासि तरह सां पुलिस डिपार्टमेंट जी गुज़िरियल 5 सालनि जे अंदरि कमज़ोर जेकी रवैयो आहे। तव्हां ॾिसो त दहशतगर्दी जो शिकारपुर में ही 6हों वाक़ियो आहे ऐं अलमनाक वाक़ियो आहे। इन खां पहिरियां जेके वाक़ियात थिया आहिनि जंहिंमें ख़ुदकुश हमला बि आहिनि ऐं दरगाह साईं हाजन शाह माड़ी वारे ते हिकिड़ो बम धमाको आहे ऐं कुझु टारगेट किलिंग जा वाक़ियात आहिनि, मौलाना शफ़क़त अब्बास जो क़त्ल हुजे, उन जे अंदरि पुलिस जो जेको किरदारु आहे दहशतगर्दी रोकण जे लाइ उहो अफ़सोसनाक हद ताईं आहे।
अच्छा। यानी उन ते सवाइ मायूसी जे सवाइ उनखे शर्मनाक सदन जे ॿियो को उन जे लाइ मूंखे लफ़्ज़ नथो मिले। सही। तो मां सम्झां थो त उहा हिकिड़ो माज़ी जो जेको तजुर्बो आहे उन जे करे असां सिंध हुकूमत जे मथां इहो ज़ोर रखियो जी। कम अज़ कम हिन वाक़े खां बाद में सिंध हुकूमत जेको आहे उहो भरपूर एक्शन वठे ऐं उन्हनि जे ख़ात्मे जे लाइ जेके दहशतगर्दी जा अॾा आहिनि उन जे लाइ संजीदा क़दम खयां वञनि जी। ऐं उन जे लाइ असां कुझु मुअसर तजवीज़ूं ॾिनियूं। असां चयो रेंजर्स जेको आहे भरपूर पंहिंजो किरदारु अदा करे ऐं पाकिस्तान आर्मी ख़ासि तरह सां ही एपेक्स थियण खां बाद में जेको आहे उन जेको किरदारु नज़र अचे थो इन दहशतगर्दी खे रोकण जे लाइ जी। उन जे अंदरि दहशतगर्दी खे रोकण जी सलाहियत वधीक आहे। असांजी पुलिस जे अंदरि गफ़लत खां अलावा कुझु ॿिया सबब बि आहिनि जंहिंजे करे हू दहशतगर्दी जे वाक़ियात खे हिन टाइम ताईं रोकण में जेको आहे नाकाम वई आहे। जंहिं हिकु अहम मसइलो उन्हनि जी ट्रेनिंग जो आहे उन्हनि जी जेकी माज़ी खां वठी ट्रेनिंग रही आहे उहो दहशतगर्द जदीद उन वटि ट्रेनिंग आहे। हू ख़ुदि कुझु बमबार तयारु कनि था, हू बम धमाका कनि था ऐं इहो मां सम्झां थो त सिंध पुलिस जेकी चोर ऐं धाड़ियल खे रोकण जे लाइ ठाही वई हुई उन जे लाइ ख़ुसूसी असांखे तवजो ॾियणी पवंदी। सिंध हुकूमत खे उन्हनि खे दहशतगर्दनि जे मुक़ाबले जे लाइ ख़ुसूसी ट्रेनिंग ॾिनी वेंदी ऐं उन सां गॾोगॾु जेके ज़िम्मेवार आहिनि सिंध पुलिस जा उन्हनि खे पंहिंजी ज़िम्मेवारी सम्झणी पवंदी त हिन दहशतगर्दी खे रोकण जे लाइ उन्हनि जे मथां कहिड़ियूं ज़िम्मेदारियूं आयत थियनि थियूं। जे इनखे न रोकियो वियो त मां सम्झां थो त ही दहशतगर्दी जूं ट्रेनिंग कैंप्स जंहिं अंदाज़ में बणिजी रहियूं आहिनि वधी रहियूं आहिनि ख़ुदा न ख़ास्ता मूंखे सिंध वाना ऐं वज़ीरिस्तान बणिजंदे नज़र अचे पई। अल्लाह ख़ैर करे से। तव्हांजी वॾी महिरबानी अलामा मक़सूद डुमकी साहब साने शिकारपुर शहदा कमेटी जा तव्हां अॻवान हुया। वॾी महिरबानी तव्हां प्रोग्राम में शिरकत कई ऐं असांखे तफ़सील ॾिना। सही। जेके ॻाल्हियूं ज़ाहिर हिकिड़ो मुतासिरीन मां आहिनि उन्हनि खे जेके हुयो दिलि में जेके ॻाल्हियूं उन्हनि कयूं पर जेके ॻाल्हियूं पुलिसिंग जे हवाले सां थियनि पियूं या जेके उन्हनि ॿुधायो त केतिरो वीक स्ट्रक्चर आहे जेको असां प्रोग्राम जे शुरू में बि थोरो ॻाल्हायोसीं पिए थोरो इन ते तव्हांखां मां पुछण बि चाहींदुसि बिकॉज़ तव्हां सेनेटर बि आहियो त असां वटि जेके फ़ैसिला जेके कया था वञनि या जेको सीरियसनेस आहे या रिस्पॉन्स जेको आहे जॾहिं बि कुझु इंसिडेंट्स थियनि था या ओवरऑल गवर्नेंस जे हवाले सां त असां ॾिठोसीं त हाणे सेनेट जी जेका स्टैंडिंग कमेटी आहे उन नेशनल असेंबली सॉरी नेशनल असेंबली जेका स्टैंडिंग कमेटी आहे उनजो इजलास हो जंहिंमें सिंध पुलिस जेको कुझु गाॾियुनि वाॾियुनि जो घपलो हुयो जेके कुझु बुख़्तरबंद गाॾियूं जेके हिकिड़ी गाॾी 17 करोड़ लाइ 18 करोड़ जी अरबे रुपयनि जो हुन में करप्शन जो जेको आहे साम्हूं आयो आहे। IG खे तलब कयो अथऊं अलाए केतिरा भेरा उहो पेश कोन थियो आहे। चीफ सेक्रेटरी खे कयो अथऊं उहो पेश कोन थियो आहे। DG जेको आहे नैब उहो चए थो त 450 ऑफिसरनि जा केस नैब में पिया आहिनि हाणे उन्हनि ते एक्शन असां खणणु शुरू था कयूं। इन जे अलावा मतिलबु ॿियूं बि केतिरा मतिलबु मां तव्हांखे ॿुधायां कणक जो जेको आहे यूक्रेन मां घुराई वई त जेका असांजी फेडरल गवर्नमेंट घुराई पर उहा मार्केट में उहा पई पर जेका लोकल जेके ग्रोअर्स आहे उन्हनि खे त को फ़ाइदो कोन थियो उहा ई विकिरो थिए पई मार्केट जे अंदरि जिते ठीकु आहे असेंबली में आवाज़ बि उथियो आहे पर उनजो को उनखे काउंटर करणु टाइमली उहो सिंध गवर्नमेंट जो कमु हुयो जेको शायदि उहो न थियो आहे। इन जे अलावा बि काफ़ी मैटर्स आहिनि जेके हाणे मां नथो चाहियां त वधीक तव्हांखे लिस्ट मां ॻणायां पर ही बुनियादी मसइला आहिनि। अलावा साहिब जेको चयो राइटली पॉइंट आउट कयो अॼु जीअं क्वेटा में वज़ीर आज़म वियो आहे उते आर्मी चीफ बि हुयो ऐं जहिड़ो उते ट्रेनिंग कमांडो ट्रेनिंग ॾिनी वई आहे तमामु हुनखे ॾेखारियो वियो त ॾाढी जदीद तरीक़े सां ऐं ॾाढी हुन में औरतूं बि इन क़िस्म जूं ट्रेनिंग असां वटि रिस्पॉन्स फोर्स रैपिड रिस्पॉन्स फोर्स टास्क फोर्स ऐं CID खे ख़तमु करे वरी उन्हनि खां ॿियो इन सां छा थींदो मतिलबु एक्चुअली असां मतिलबु इन्हनि मां कमु कॾहिं वठंदासीं सही वारो। सभ खां पहिरीं त शाह साहब ही जेको तव्हां नेशनल असेंबली जी ॻाल्हि कई ऐं पाण सेनेट जी स्टैंडिंग कमेटी फॉर डिफेंस प्रोटेक्शन जो मेंबर आहियां। साईं इन करे मूं सुवाल बि कयो हिकिड़ो ऐं ब्रेक वठणो थो पए पोइ वापसि अची इन नुक़्ते तो असां नाज़रीन हिकिड़ो शॉर्ट कमर्शियल ब्रेक वापसि अची प्रोग्राम खे कंटिन्यू कयूं था। हिन प्रोग्राम लाइ असां सां ताबुन कयो आहे मोंटी वनस्पति ऐं कुकिंग ऑयल। सक्कर शहर जे दिल में मेन मिनारा रोड ते डॉल्फिन टावर ऐं शॉपिंग सेंटर 6 कमरनि जा कुशादा अपार्टमेंट बिन कुशादा फ्लोर ते फैलियल इंटरनेशनल स्टैंडर्ड शॉपिंग सेंटर डॉल्फिन टावर ऐं शॉपिंग सेंटर बुकिंग ऐं तफ़सील लाइ मार्क 1 मार्केटिंग नेटवर्क। हमारे गांव में पहले स्कूल नहीं था पर अब है। जी गोठ में पहिरियां स्कूल न हो
हाणे उहो स्कूल ठही वियो ऐं हाणे असां जाम ख़ुशि आहियूं त असीं पंहिंजी क़ौम जा शुक्रगुज़ार आहियूं जेके असांखे एतिरियूं सुठियूं स्कूलूं ठाहे ॾियूं। थर खे सिंध जे ॿियनि शहरनि वांगुरु तरक़ीअ जे सफ़र में शामिल करण लाइ सिंध जी अवामी हुकूमत थर जे इलाइक़े में तालीम जे वाधारे लाइ कोशिशुनि में रुधल आहे। छाछरे, डीपले, मिठी, इस्लाम कोट ऐं नंगर पार्कर जे इलाइक़े में छोकरनि ऐं छोकिरियुनि जा हज़ारे प्राइमरी, मिडिल, हाई ऐं हायर सेकेंडरी स्कूल ऐं उन्हनि में तालीम हासिल कंदड़ लखे शागिर्द ऐं शागिर्दियाणियूं थरपारकर में हिक नए दौर जो आगाज़ आहिनि। थरपारकर में बुनियादी सहूलतुनि जी फराहमीअ में मसरूफ़ अमल। हुकूमत सिंध। सब रंग सिंध रंग। हिन प्रोग्राम लाइ असां सां ताबुन कयो आहे मोल्डी वनस्पति ऐं कुकिंग ऑयल। वेलकम बैक नाज़रीन। साईं ब्रेक वञण पहिरियों तव्हां ॻाल्हि करे रहियो सर आउं पाण डिफेंस डिफेंस प्रोटेक्शन जो आउं बि मेंबर आहियां। उनमें आउं मुख़्तलिफ़ इदारा जेके आहिनि जिते इहे फैक्ट्रीज़ आहिनि उहो मूं विज़िट कयूं आहिनि एज़ अ मेंबर। अच्छा। उते इहे ॻाल्हियूं आयूं त बाबा मसलन सिंध ही नथो परचेस करे, फलाणो ही नथो परचेस करे, त उनजो हल इहो आहे जेका कंसेंसस हिकिड़ी ठहे ईअं पई त कानून साज़ी थियणु खपे नेशनल असेंबली ऐं सेनेट में त पाकिस्तान जेके चीज़ूं ठाहे थो हर सूबे खे उहो परचेस करणियूं आहिनि, ॻाल्हि ख़तम थी वेंदी। अच्छा। उहो कानून साज़ी अहिड़ी थियणु खपे। हिंदुस्तान में अहिड़ी कानून साज़ी आहे, स्टेट्स उतां परचेस करे थी, त इन जो हिकिड़ो हल इहो आहे। ॿियो हल इहो आहे त ॿी ॻाल्हि मिसाल जे तौर ते जेके फाटा जा जेके असां सां गॾु दोस्त हुआ, वेपन्स जे बारे में मूंखे घटि ख़बर हुई पर हुननि खे ख़बर हुई, त हू असांखे चवनि पिया त बाबा सिंध ही वेपन्स छो नथी वठे। उते ई फाटा वारनि चयो जेके न असांजा आहिनि न नून जा आहिनि न ॿिए पार्टी जा आहिनि, हुन चयो त ही वेपन जेके आहिनि सो इन्हनि में दम कोन्हे, इहे वेपन्स खां हू वेपन्स जेके ॿाहिरि जा मांग सुठा आहिनि। त इहा हिकिड़ी डिबेटेबल टॉपिक आहे। मिसाल जे तौर करे असां ॻाल्हायूं था एपीसी मिसाल जे तौर ते ॾिसो असांजे ॾोह हणनि था सर्बिया में हिकिड़ियूं जेके चवंदा आहिनि न बिल्कुलु स्क्रैप माल जेको आहे उनखे न शाह साहब ज़ुल्म आहे। ही जेको सिंध हुकूमत वरितो हो हितां ई इन्ही फैक्ट्रियुनि खां वाह वारी हितां जेके बख्तरबंद गाॾियूं उहो लियारी में हलियूं, उन पुलिस वारा हुआ उहे जेके पीएस करे वयूं ऐं सिपाही उहो हितां ई परचेस थयूं आहिनि न। त तस्वीर जा ॿई रूप आहिनि। ईअं कोन्हे जो सिंध हुकूमत में ग़लतियूं आहिनि या असां ते के इल्ज़ाम आहिनि, पर देर आर बोथ थिंग्स देयर। पर उनखां बेस्ट इहा आहे त कानून साज़ी थियणु खपे, मुस्लिम लीग नून वारा कनि त बाबा जेको पाकिस्तान में पैदा थिए थो हर प्रोविंस खे वठणी आहे सेनेट में। साॻिए वक़्त में सिंध हुकूमत ते इल्ज़ाम बिल्कुलु हणनि पर हू पंहिंजा डिफेक्ट बि ॾिसनि। अच्छा। ही भई जेको लियारी में जेको थियो हो, जेको गैंग वॉर जे ख़िलाफ़ जेके विया हुआ, जंहिं महिल सिपाही बख्तर गाॾी में हुननि फायर कयो ऐं पीयर करे हुननि खे मारे छॾियो। वेपन्स जे बारे में इहे ॻाल्हियूं आहिनि त देर आर बोथ डाइवर्जेंट व्यूज़। जेके असांजा डिफेक्ट्स आहिनि उहे बिल्कुलु दूर थियणु खपनि। असां इहो त नथा चऊं त असीं फ़रिश्ता आहियूं, परफेक्ट आहियूं। बाक़ी जेके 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 ॻाल्हियूं आहिनि माशरे खे तक़सीम दर तक़सीम कयो पियो वञे। ऐं जॾहिं पार्टीशन कोन थियो हो तॾहिं हिंदुस्तान में पार्टीशन खां पहिरीं फसादात थिया हुआ हिंदू मुस्लमान। त नेहरू जी जेका आहे सा भेण उहा सिंध में आई त उहा हिकिड़ी कमीशन ठही त बाबा किथे किथे आहे। जॾहिं सिंध में आई ॾिठी त हिंदू मुस्लमान गॾु मानी पिया खाइनि, त उतां हैदराबाद में मोटी वई चई हिते त को चकर ई कोन्हे को हिंदू मुस्लमान फसाद जो। एतिरो सूफ़ी खिते खे तक़सीम दर तक़सीम ज़िया जी जेके बाक़ियात ऐं जेको आहे सो ही जेको आहे हाणे ॾिसो न तक़सीम बर तक़सीम, मुस्लमाननि में बि तक़सीम बर तक़सीम।
ही जेको फिनोमिना मिडल ईस्ट में शिया सुन्नी जो आहे इहो कोशिशि कनि पिया त पाकिस्तान में बि इहो फिनोमिना थिए, पर इहे तक़सीम दर तक़सीम वारी जेका पॉलिटिक्स आहे उनखे नेशनल पार्टीज़ जेके आहिनि उहे ई ख़तमु करे सघनि थियूं। ऐं जॾहिं नेशनल पार्टियूं मज़बूत थींदियूं जंहिंमें पीपल्स पार्टी बि आहे त इहो हिकिड़ो एकेडमिक बि चकर बि आहे, डिस्कशन बि आहे ऐं थियण बि ई खपे, मोहबतूं अचणु खपनि। त इहे सभु डिस्कशन आहिनि ऐं बाक़ाइदा जेके असां में कमी पेशियूं आहिनि उनखे ख़तमु कंदासीं। प्रॉब्लम त साईं इहो ई आहे न त हर शइ जे विच में मुफ़ाहमती जेको इहो फॉर्मूलो अची थो वञे, ॾिसो मफ़ाहमती ते बि प्रोस एंड कॉन्स आहिनि हर माण्हू खे, पर जेकॾहिं मफ़ाहमत नथी थिए, मफ़ाहमत कुझु अर्सो असीं चाहियूं था हले, उनमें इलाही फ़ाइदा बि आहिनि इलाही नुक़सानात बि आहिनि। फ़ाइदा इहे आहिनि त डेमोक्रेसी हली वेंदी, नुक़सानात इहे आहिनि त हिन जेको टेक ओवर्स थी वेंदा, जेकॾहिं जहिड़ो थी वेंदो, कराची बंदि थींदो, फसाद थींदा, हीअ थींदो ऐं माशरे में क्योस अची वेंदो। हिकिड़ी ॻाल्हि तव्हां इहो था पुछणु चाहियूं, तव्हां मतिलबु तव्हां येस और नो में या जीअं ब्लैक एंड वाइट करे ॿुधाए सघो त ग्रे एरिया न हुजे त जॾहिं को मुफ़ाहमती पॉलिसी नाफ़िज़ुल अमल थी आहे असांजे मुल्क में तॾहिं को वठी जेके मसइला आहिनि, मसाइल आहिनि, उन्हनि में इज़ाफ़ो ई थियो आहे, घटिताई न थी आहे। मतिलबु जॾहिं मुफ़ाहमती पॉलिसी न हुई त तॾहिं एतिरा मसइला मसाइल न हुया। हालात में तव्हां इहो नथा चई सघो त साईं हो 20 साल पुराणी ॻाल्हि हुई, हे 20 साल हे हाणे गुज़िरियल 6-7 साल जा हालात तव्हां ॾिसी वठो या गुज़िरियल 10 साल जा हालात बि ॾिसी वठो त इहा टेररिज़म बि हुयो, एक्सट्रीमिज़म बि हुयो, 9/11 खां पोइ त सॼी जेका चेंजिस आहिनि उहे इहे ई आहिनि जेके असां हिन वक़्तु एक्सपीरियंस करे था सघूं, या प्रॉक्सीज़ जे हवाले सां तव्हां चई सघो था 80s, पर चवण जो मतिलबु फ्लरिश करे थी आहे, अॻिते कॾहिं हली आहे। मुफ़ाहमती ही पॉलिसी जे करे तव्हां ॾिसो त अगरि ॿ पार्टीज़ पाण में मुफ़ाहमत करे वेहनि बि थियूं त उन खां पोइ बि तव्हां ॾिसो त उहे टारगेट किलिंग, उहे वरी नाराज़गियूं, वरी उहे चाहे वफ़ाक़ ऐं सूबे जी ॻाल्हि हुजे या सूबे में वेठल पार्टियूं हुजनि, मां उन हवाले सां थो चवां त मुफ़ाहमत सां को फ़ाइदो त न। सॼी दुनिया में शाह साहब कोलिशन गवर्नमेंट जिते बि ठहियूं आहिनि, यूके में हुजनि या दुनिया जी कंहिं बि यूरोपियन कंट्रीज़ में या किथे बि हुजनि, जिते कोलिशन गवर्नमेंट हूंदी उते माना मुफ़ाहमत हूंदी, ऐं जॾहिं मुफ़ाहमत हूंदी त फंक्शनैलिटी प्रॉपर कान थींदी। इहो दुनिया जो उसूल आहे। हाणे जॾहिं चवंदा आहिनि न गौतम बुद्ध 10 साल वेठो पिपर जे दरख़्त जे हेठि, जॾहिं हू वेठो त हुनखे ज्ञान थियो, त ज्ञान हुनखे बराबरि हिकिड़ी चीज़ूं मिलियूं त ही दुनिया में कजे त इंसानियत जो फ़ाइदो थींदो। बेनज़ीर शहीद खे इहो ज्ञान जेको मिलियो उहो मिलियो जॾहिं उहो एग्ज़ाइल में वई। हुन ॾिठो त हिते जेकॾहिं जेके पॉलिटिकल पार्टीज़ ऑन वन पेज न हूंदियूं त हिते टेक ओवर्स थींदा ऐं ही थींदा हू थींदा। बेनज़ीर जेको आहे सो उन खे पीपल्स पार्टी अॻियां वधायो। हाणे ॾिसो न, इन वधाइण जे करे त वरी जेके माण्हू हुआ उन्हनि वरी इमरान ख़ान खे आंदो, इमरान ख़ान जेके धरना हणी करे इरोजन ऑफ सिविलियन पावर कयो। मसइलो इहो आहे त तव्हां जेका ॻाल्हि पिया चओ, तव्हां चओ था त जॾहिं स्टेक होल्डिंग वधंदी आहे त प्रॉब्लम्स वधंदा आहिनि। हा, पर तव्हां वटि भारत जो बि त मिसाल आहे न, असां पाड़ेसरी मुल्क आहे, जॾहिं कांग्रेस इन पावर हुई त उन्हनि जी कोलिशन बि हुई, 14 पार्टियूं हुयूं, ऐं कोलिशन में उन्हनि खे जेके इशूज़ उन्हनि खे फेस करणा पिया, उनमें लोकपाल बिल जहिड़ा बि मसइला फेस करणा पिया, अन्ना हज़ारे जो प्रेशर बि, पर उन्हनि सुधारा आंदा ऐं उन्हनि खे एक्सेप्ट कयो। पहिरियों त सभिनी पहिरियों उन्हनि एक्सेप्ट कयो त बिल्कुलु इहा शइ जाइज़ आहे, उन को राय फरार इख्तियार न कई त भला को मुफ़ाहमत पॉलिसी या वरी का ॿी का पॉलिसी हुजे, या वरी तव्हां ॾिसो त इहा शइ त आहे त हुननि वटि रियलाइज़ेशन आहे त न ही प्रॉब्लम आहे, हिनखे फिक्स करिणो आहे ऐं गॾी सॼी करिणो आहे। त इशू ओरिएंटेड पॉलिटिक्स थिए पई होॾे, डेमोक्रेसी जेका इन करे हुते स्ट्रॉन्ग। असां वटि इहो न आहे, इशूज़ पोइ हिकिड़े पासे था थी वञनि, बाक़ी इहो त भई केतिरो अर्सो असां गवर्नमेंट खे छिके सघूं था, केतिरो अर्सो असां इक़्तिदार में रही सघूं था, फोकस सॼो हुन ते थो थिए। सही ॻाल्हि आहे। अन्ना हज़ारे उहो फिनोमिना हो जंहिंसां हिंदुस्तान में बीजेपी ऐं कांग्रेस ख़ौफ़ज़दा थी वई, त इहा जेका असां हिकिड़ो एक्ट हो जंहिंजे तहत जेको असां ॿिन्ही पार्टीज़ खे ओवर रूल करण जी कोशिशि कई वई। ॾिसो अहिड़ा फिनोमिना इमरान ख़ान जे रूप में असां वटि बि थिया। मतिलबु तव्हां हुनखे एक्सेप्ट कयो था त उहो कंस्पेरेसी हुई। अन्ना हज़ारे वॉज अ कंस्पेरेसी इन इंडिया एंड इमरान ख़ान वॉज अ कंस्पेरेसी हियर इन पाकिस्तान टू डिसलॉज डेमोक्रेसी। जेको मुफ़ाहमती पॉलिटिक्स हुई उनजो जेका फ़िलसफ़ो इहो हो त जेको आहे सो मुफ़ाहमत रहे कुझु अरसे लाइ, जेसि ताईं जेको आहे सो डेमोक्रेसी स्ट्रॉन्ग थिए, त उनखे जेको आहे सो इलाही पार्टीज़ एक्सेप्ट कयो, उनखे इरोड करण जे लाइ इमरान ख़ान लथो। तव्हां चओ था त इहो एकेडमिक डिस्कशन आहे, ऐं तव्हां चओ था त इहो हिकिड़ो अगरि कंस्पिरेसी आहे पोइ तव्हां आम आदमी जी जेका हाणे जेको दिल्ली आम आदमी पार्टी आम आदमी पार्टी खे लेट्स सी इट, आइडियलिस्टिक थियण ॿी ॻाल्हि आहे, प्रेगमेटिक थियण ॿी ॻाल्हि आहे। हाणे हू खटी आया आहिनि, लेट्स सी फॉर 1 year 2 years छा थो थिए।
ऐं उहो फ्लोरिश थिए थी हिंदुस्तान में या नथी थिए, पर आउं जेको परे खां ॾिसां पियो त उहो फ्लोरिश थींदे मूंखे नज़र नथी अचे। हाणे जीअं सिंध जी ॻाल्हि वठूं था असां, त सिंध में हक़ीक़ी जेका हाणे ऑपोज़िशन चइजे उहा साइज़ हुनजो थोरो आहे, पर जेको मुतहिदा जो ऐं पीपल्स पार्टी जो जेको हिकिड़ो फॉर्मूलो तय थियो 40-60 जो, ये तो जुल्फ़िकार अली भुट्टो जे दौर में ये सेम फार्मूलो हो, सही फॉर्मूलो त हो, पर उन वक़्तु जेके डायरेक्शन जेका हुई उहा त डायरेक्शन्स त क्लियर हुया न, ऑब्जेक्टिव्स त क्लियर हुया। पोइ खणी हाणे उन ते डिबेट थी सघे थो त पोइ बाद में उहो न थी सघिया कंप्लीट या अधूरा रहिजी विया, भुट्टो साहब खे डिस्टर्ब कयो, उहो ठीकु आहे। डेमोक्रेसी जेको कॉमन टर्म आहे त डिरेल थी वई, उहो हिकिड़ो अलॻि सब्जेक्ट आहे। पर असां वटि हिन वक़्तु डेमोक्रेसी खे को डिरेल न पियो करे, 7 साल थी चुका आहिनि, पर डेमोक्रेसी में फ़ाइदो बि नथो थिए ऐं ॾाढी हिकिड़ी वीक क़िस्म जी हिकिड़ी चइजे त डेमोक्रेसी मां उहे फ़ाइदा नथा असांखे हासिल थियनि जेको असां डेमोक्रेसी जॾहिं न हूंदी आहे असां तकरीरूं कंदा आहियूं, सियासतदान वेही चवंदा आहिनि, हिकिड़ो विजन ॾींदा आहिनि पंहिंजे अवाम खे, मुल्क खे, त असां हितां हीअं वेंदासीं, असां त नोज़ डाइव हेठि था वञूं पिया, मथे त अचूं कोन था। कहिड़ी शइ में बहितर थियूं बसि इहा डेमोक्रेसी आहे जेको तव्हां ई असीं ॻाल्हायूं पिया। सही। अॼु आउं हिकिड़ो पार्लियामेंट में हिकिड़ो मिडिल क्लास जो माण्हू वेठो आहियां, पार्टी जो वर्कर, पर जेकॾहिं अॼु डेमोक्रेसी न हुजे हा त तव्हां त करेजियस माण्हू आहे, तव्हांजो वालिद साहब जेल में वियो आहे, पर छा तव्हां जहिड़ो एंकर खे एतिरो करेज हूंदो की कंहिं मेजर या कर्नल खे तव्हां जेको सो ॻाल्हायो? नथा ॻाल्हाए सघो। डेमोक्रेसी इहा चीज़ आहे। डेमोक्रेसी में जेके नंढनि सूबनि खे पूरो राइट मिले थो। डेमोक्रेसी में इहो आहे त देयर इज़ अ चांस ऑफ इम्प्रूवमेंट। डेमोक्रेसी में हिकिड़ो नेशनल सोच पैदा थिए थी, जेका इंडिया में जेका इंडियन नेशनलिज्म ठही आहे, पाकिस्तान में पाकिस्तान नेशनलिज्म इन करे कान ठही आहे त हिते डेमोक्रेसी कान रही आहे, ऐं स्टेप्स अॻियां वधनि था, रिफॉर्मेशन्स ईंदियूं आहिनि, चीज़ूं अॻियां वधियूं वेंदियूं आहिनि, ऐं जेको आहे सो फैब्रिक ऑफ द सोसाइटी यूनाइट थींदो।